आज आमे जानिबा यात्रा रे काक राबर शुभ फलाफल। जदि आपण अनुकूल करी घरु बाहरिला बेले आपणक मुहंकु चाहि जदि काक राबिला तेबे आपणकर कार्य निश्चित शुभ फल होइथाय एवं कार्य सिद्धि जुग बनैथाय। नमस्कार प्रिय दर्शक बंधु, मु आपण मानकर ज्योतिष बंधु जजाति केशरी दास सबुदिन भली आज भी नहीं आसी 10 अगस्त 2026 रो दैनिक राशिफल। तेबे आज राशिफल कार्यक्रम आरंभ करिबा पूर्वरु सर्वप्रथमे सेई भगवान विष्णु को स्मरण करिनबा। ओम नमो विष्णवे प्रभ विष्णवे तत्सहित आज 12 स्वामी जहाँकि चंद्रदेव को प्रणाम करी आजिर राशिफल कार्यक्रम आरंभ करिबा। तेबे आज जो मानकर जन्मदिन सेमानंकु हार्दिक अभिनंदन। भगवान विष्णु कृपारु आपणक जीवन सुखमय परिवेश रे कटु। तत्सहित आज जो मानकर विवाह वार्षिक उत्सव सेमानंकर शिव पार्वती भली जुड़ी सदा बेले रही थाउ। आजिरो पंचांग आज 2026 अगस्त मास 10 तारिख उड़िया श्रावण मास 25 दिन सोमवार कृष्ण पक्ष त्रयोदशी तिथि जहाँ रात्रि 2:52 पर्यंत रहुची। तापरे चतुर्दशी तिथि आरंभ होउची। आज आद्रा नक्षत्र जहाँ दिबा 10:41 पर्यंत रहुची। तापरे पुनर्वसु नक्षत्र आरंभ होउची। आज मिथुन राशि रे चंद्र जहाँकि रात्रि 3:30 पर्यंत रहुची। तापरे चंद्र कर्कट राशि रे अवस्थापन करिवे। आज सूर्य उदय होउछंती जहाँ प्राप्त 5:23 रे। सेही बळे सूर्य अस्त होउछंती अपराह्न 6:16 रे। आज जुग्नि रहिछि दक्षिण दिगे रात्रि 2:52 पर जुग्नि पश्चिम दिगरे रहिबो। आज घात चंद्र रही कन्या राशि व्यक्तिंकर जहाँ रात्रि 3:30 पर्यंत तापरे कौनसी राशि रे घात चंद्र नाही। आज घात बार रही मिथुन राशि व्यक्तिंकर। आज मृत व्यक्तिर दिबा 10:41 परे एक पाद पुष्कर दोष लागिबो। फल रहुछि वंशहानि। आज त्रयोदशी रे श्राद्ध निषिद्ध खाद्य रही बैगण भोजन निषेध रही। आजिरो अशुभ बेला जहाँ दिबा 6:06 रु दिबा 8:39 मध्य रही। काल बेला सहित राहु काल सेही बळे दिबा 3:08 रु दिबा 4:42 मध्य रही 12 बेला। सेही बळे रात्रि 10:25 रु रात्रि 11:52 मध्य रही काल रात्रि। तेणु एही अशुभ समय कौनसी शुभ कार्य करंतु नाही। आजिरो शुभ बेला जहाँ दिबा 10:35 रु दिबा 1:22 मध्य रही शुभ बेला। सेही बळे दिबा 4:43 रु अपराह्न 5:28 मध्य रही शुभ बेला। सेही बळे रात्रि 7:05 रु रात्रि 9:16 मध्य रही शुभ बेला। सेही बळे रात्रि 11:53 रु रात्रि 1:27 मध्य रही शुभ बेला। तेणु एही समय जेकोसी शुभ कार्य करि परिबे। तेबे प्रथमे चलंतु जानिबा मेष राशि व्यक्तिଙ୍କ विषय। मेष राशि व्यक्ति आज समस्त कार्य रे आपणकर दक्षता वृद्धि जोग रहुची। गुरुत्वपूर्ण निष्पत्ति नहीं पारिबे। पूर्वरु अटकी जाइथिबा कार्य संपूर्ण करिवार क्षमता आपणक पाखरे रहिबो। तत्सहित मेष राशि व्यक्ति आज रोग युक्त मुक्त दिन कहले अतृप्ति हेबो नाही। आज मेष राशि व्यक्ति उत्तम भोजन सहित किछि उपहार बा किछि नूतन वस्त्र आनिबार जोग रहुची। व्यवसाय रे अनेक सरलता सहकारे अर्थ प्राप्त करिबार जोग रहुची। नूतन गुरुत्वपूर्ण निष्पत्ति नहीं पारंती। इंटरव्यू एग्जाम रे आपण सफलता पाइबे। शिक्षार्थी विद्यार्थींकर आनंदर दिन। बंधुंक द्वारा जहाँकि मेष राशि व्यक्ति अनेक बड़ बड़ कार्य सफलता शीर्ष स्थान रे पहुंची पारंती। तेबे मेष राशि व्यक्ति आज आपण दूर यात्रा करुथिले निश्चित सफलता पाइबे। आज दिन को अधिक सफलता करिबा पई आज पियाज सेवन करंतु नाही। आज मेष राशि व्यक्तिंकर भाग्य संख्या रही 5। भाग्य रंग आपण नील रंग व्यवहार करंतु। ग्रह माने आपण को आज 98% साथ दउछंती।
ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା ବୃଷ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। ବୃଷ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି, ଆଜି ଦିନଟି ଆପଣ ଧ୍ୟାନପୂର୍ବକ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କର ନିମ୍ନଗାମୀ ଥିବାରୁ ମନରେ ଅଶାନ୍ତି ଦିନ ହୋଇପାରେ। କାର୍ଯ୍ୟରେ ବିଫଳତା, ରାଜନୈତିକ ସାମାଜିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଭାଗ୍ୟ ପଦମର୍ଯ୍ୟାଦା ହାନି ଯୋଗ ରହୁଛି। ତତ୍ସହିତ ଆଜି ଚାକିରି ସମ୍ବନ୍ଧ କାର୍ଯ୍ୟରେ କାର୍ଯ୍ୟଚାପ ବଢିପାରେ। ମାନସିକ ସ୍ତରରେ ଆପଣ ଦୁର୍ବଳ ଅସ୍ଥିର ହୋଇପାରନ୍ତି। ବୈଚାରିକ ମତଭେଦ ଅଧିକା ଦେଖା ଦେଇପାରେ। ପାପ କର୍ମ ଆଡକୁ ଅଧିକ ଲିପ୍ତ ହୋଇପାରନ୍ତି। ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ମାନଙ୍କର ପାଠ ହାନି ଯୋଗ ରହୁଛି, ତେଣୁ ଏହା ପ୍ରତି ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ ବା ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ତେବେ ବୃଷ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି, ଆଜି ଦିନକୁ ଆପଣ ଅଧିକ ଯେଉଁ ସମସ୍ୟା ଆସୁଛି ସେ ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ନୀଳ ରଙ୍ଗର ଟୋପି ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ସମସ୍ୟା ନିଶ୍ଚିତ ଧୀରେ ଧୀରେ କ୍ଷୁଣ୍ଣ ହୋଇଯିବ। ଆଜି ବୃଷ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି 3। ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ହଳଦୀ ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି 40% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି, ଆଜି ଦିନଟି ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଅତି ଉତ୍ତମ ବୃଦ୍ଧି ଯୋଗ ରହୁଛି। ଯେକୌଣସି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇପାରିବେ। ଭାଗ୍ୟ ହଠାତ୍ ଆପଣଙ୍କର ବୃଦ୍ଧି ଯୋଗ ରହୁଛି। ତେବେ ଆପଣଙ୍କର ବନ୍ଧୁଙ୍କ ଦ୍ୱାରା ଅନେକ କାର୍ଯ୍ୟ ହାସଲ କରିପାରନ୍ତି ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି। ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଏକ୍ଜାମରେ ସଫଳତା ପାଇବେ। ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ମାନଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଶୀର୍ଷ ସ୍ଥାନରେ ରହୁଛି। ତେବେ ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି, ଆଜି ବ୍ୟବସାୟରେ ଅନେକ ବଡ ବଡ ସଫଳତା ହାସଲ କରିବେ। ନୂତନ ବେପାର ବାଣିଜ୍ୟ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇପାରିବେ। ଦୂରଯାତ୍ରା କରିଲେ ସଫଳତା ପାଇବେ। ଆଜି ବନ୍ଧୁ ପ୍ରିୟଜନଙ୍କ ସହିତ ଭଲ ସମ୍ପର୍କ ରହିବ। ତତ୍ସହିତ ପ୍ରେମ ଜଗତରେ ମଧୁର ବାର୍ତ୍ତାଳାପ ବଜାଇ ରହିବ। ଆଜି ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଦୂରଯାତ୍ରା କରିଲେ ନିଶ୍ଚିତ କାର୍ଯ୍ୟ ସଫଳତା ଯୋଗ ରହୁଛି। ତେବେ ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି, ଆଜି ଭାଗ୍ୟକୁ ଅଧିକ ଚମକିବା ପାଇଁ ଦେବୀ ମନ୍ଦିର ଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ। ଆଜି ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି 1। ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ଆପଣ ଧଳା ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି 95% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା କର୍କଟ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। କର୍କଟ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି, ଆଜି ଦିନଟି ଆପଣଙ୍କର ଯାହାକି ହଠାତ୍ ଧନହାନି ଯୋଗ ରହୁଛି। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଖରାପ ହବାର ମଧ୍ୟ ଚାନ୍ସ ରହୁଛି। ତେଣୁ କର୍କଟ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ନିଜର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ଟିକେ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। କୌଣସି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଆଖି ଜନିତ ଯଦି ସମସ୍ୟା ରହୁଛି ନିଶ୍ଚିତ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ମାନ ସମ୍ମାନ ହାନି, ନିଜର କଥାବାର୍ତ୍ତାକୁ ସଂଯମତା ରଖନ୍ତୁ। ସହଯୋଗୀ ମାନେ ଠକି ପାରନ୍ତି ବା ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ବୁକା ବନି ପାରନ୍ତି। ଏହା ପ୍ରତି ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ମାନସିକ ପୀଡା ଅଧିକ ଦେଖା ଦେଇପାରେ। ଆୟ ଠାରୁ ବ୍ୟୟ ଅଧିକା ହବାର ଚାନ୍ସ ରହୁଛି। ଦୂରଯାତ୍ରା କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ହେବ। ତେବେ ଆଜି କର୍କଟ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ନିଜର ଭାଗ୍ୟକୁ ବଦଳାଇବା ପାଇଁ ବାଦାମକୁ ବହି ଯାଉଥିବା ପାଣିରେ ଭସେଇ ଦିଅନ୍ତୁ। ଆଜି କର୍କଟ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି 2। ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ଆପଣ ଧୂସର ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି 40% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ତେବେ ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା ସିଂହ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। ସିଂହ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି, ଆଜି ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଆଶା ଠାରୁ ଅଧିକ ଲାଭ କରିବେ। ଆୟ ବୃଦ୍ଧି ସହିତ ଅର୍ଥ ସଞ୍ଚୟ କରିବେ। ବାକି ଅର୍ଥ ଫେରି ପାଇବାର କିଛି ଯୋଗ ରହୁଛି। ତେବେ ଆଜି ଯାହାକି ସିଂହ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ନିଜର ବଡ ବଡ ସଫଳତା ପାଇବେ। ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇପାରିବେ। ସିଂହ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି, ଆଜି ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଏକ୍ଜାମରେ ଆପଣ ସଫଳତା ପାଇବାର ପୂର୍ଣ୍ଣ ଯୋଗ ରହୁଛି। କମ୍ପିଟିସନ କ୍ଷେତ୍ରରେ ଭାଗ ନେଲେ ବିଜୟ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ସିଂହ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି, ଆଜି ସ୍ତ୍ରୀ ବର୍ଗଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ବଡ ବଡ କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧି ହୋଇପାରେ ଏବଂ ଆଜି ସମସ୍ତ ପ୍ରକାର ସଫଳତା ଶୀର୍ଷ ସ୍ଥାନରେ ପହଞ୍ଚି ପାରନ୍ତି। ଦୂରଯାତ୍ରା କରିଲେ ନିଶ୍ଚିତ ବିଜୟ ଯୁକ୍ତ ରହୁଛି ବା ସଫଳତା ଯୋଗ ରହୁଛି। ଆଜି ସିଂହ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ନିଜର ଭାଗ୍ୟକୁ ବଦଳାଇବା ପାଇଁ ସମୁଦ୍ରରେ କିମ୍ବା ନଦୀରେ ନଡିଆ ଭସେଇ ଦିଅନ୍ତୁ। ଆହୁରି ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଚମକିବ। ଆଜି ସିଂହ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି 9। ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ଆପଣ ହଳଦୀ ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି 95% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା କନ୍ୟା ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। କନ୍ୟା ରାଶି ବ୍ୟକ୍ତି, ଆଜି ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଉତ୍ତମ ଯୁଗ ରହୁଛି। ଉତ୍ତମ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସହିତ ଆପଣଙ୍କର ରୋଗ ନାଶକ ଯୁଗ ରହୁଛି। ତେବେ ଆଜି କନ୍ୟା ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ମାନ ସମ୍ମାନ ଯଶ କୀର୍ତ୍ତି ଲାଭ କରିବେ ଏବଂ ଶତ୍ରୁ ଠାରୁ ବିଜୟ ପ୍ରାପ୍ତ ଯୁଗ ରହୁଛି। ପ୍ରେମ ବାର୍ତ୍ତାଳାପରେ ମଧୁର ବାର୍ତ୍ତା ରହିବ ଏବଂ ଆଜି ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ
कन्या राशि व्यक्ति उत्तम सफलता जुग रहुछि, गुरुत्वपूर्ण निष्पत्ति नहीं पारिबे, अर्थ संचय करिवार जुग रहुछि। दूर यात्रा करुथिले कन्या राशि व्यक्ति निश्चित सफलता जुग रहुछि। आज शिक्षार्थी विद्यार्थींकर आज भाग्य उत्तम जुग रहुछि। इंटरव्यू एग्जाम रे आपण सफलता निश्चित पाइबे। तेबे आज कन्या राशि व्यक्तिंकर भाग्य संख्या रहिछि 7। भाग्य रंग आपण सबुज रंग व्यवहार करंतु, तेबे भाग्य चमकिबा पई कला कुकुर को खाइबा पई दियंतु। तेबे एबे चलंतु जानिबा तुला राशि व्यक्ति। आज तुला राशि व्यक्ति भाग्य आपनको सेते भलो साथ देउ नाही, तेणु ध्यान पूर्वक प्रत्येक कार्य करंतु। तुला राशि व्यक्ति आज जगी रखी कार्य करंतु। व्यवसाय रे अनेक विफलता जुग रहुछि, भाग्य रे बाधा आसीबो, शत्रु माने परेशान करिवे। पुत्र पत्नी बा आपणकर परिवार वर्गଙ୍କ सहित वैचारिक मतभेद अशांति परिवेश सृष्टि होई पारे, तेणु यहाँ प्रति तुला राशि व्यक्ति सचेतन रुहंतु। आपणकर ऑफिस जनित क्षेत्र में कार्यचाप बढ़ी पारे। शिक्षार्थी विद्यार्थींकर पाठ विशेष भल न होई पारे बा पढ़ा जनित क्षेत्र में बाधा आसी पारे। आज तुला राशि व्यक्ति निजर भाग्य को परिवर्तन करिबा पई पाखरे हाथी मूर्ति किंबा हाथींकर फोटोटी रखंतु। आज तुला राशि व्यक्तिंकर भाग्य संख्या रही 5। भाग्य रंग आपण धला रंग व्यवहार करंतु। ग्रह माने आपण को आज जहाँकि 40% साथ दउछंती। तेबे एबे चलंतु जानिबा बिछा राशि व्यक्तिंक विषय। बिछा राशि व्यक्ति आज सुख शांति बुद्धि जुग रहुछि। मान सम्मान आपणकर उच्च स्थान रहिबो, जहाँकि राजनीतिक सामाजिक क्षेत्र में दक्षता वृद्धि जुग रहुछि। शुभ कर्म आड़कू आपणकर आकृष्ट बढ़िबो। धर्म कार्य पई आज उत्तम जुग रहुछि बा ध्यान मार्ग पई आपणकर भाग्य अति शीर्ष स्थान रहिछि। हठात किछि भूमि गाड़ी आदि कार्य रे मन अधिक बळिबो एवं सेत्रे मध्ये सफलता पाइबे। किंतु वाद विवाद ठारू जहाँकि बिछा राशि व्यक्ति दूरता अवलंबन करंतु। व्यवसाय एवं वाणिज्य क्षेत्र में आपण सचेतन सहकारे करिले निश्चित सफलता पाइबे। तेबे बिछा राशि व्यक्ति आज दूर यात्रा न करिले भलो होंता। आज बिछा राशि व्यक्ति निजर भाग्य को परिवर्तन करिबा पई गंगा पानी मिसी करी स्नान करंतु। आपणकर भाग्य चमकिबो। आज बिछा राशि व्यक्ति आपणकर भाग्य संख्या रही 3। भाग्य रंग आपण कमला रंग व्यवहार करंतु। ग्रह माने आपनको आज 80% साथ दउछंती। एबे चलंतु जानिबा धनु राशि व्यक्तिंक विषय। धनु राशि व्यक्ति आज आपणकर आकस्मिक भावे अर्थ व्यापार वाणिज्य रे लाभ युक्त रहुछि। शत्रु माने आपणकु जेते हैरान करिले शत्रु विजयर जुग रहुछि। मित्रंक द्वारा अनेक बड़ बड़ कार्य हासिल करिवे। व्यवसाय रे आशा ठारू अधिक लाभ करिए। दूर यात्रा करिथिले निश्चित सफलता पाइबे। उत्तम भोजन सहित शयन सुख युक्त रहुछि। शिक्षार्थी विद्यार्थी मानकर भाग्य उच्चतम स्थान रही। इंटरव्यू एग्जाम देले आपण निश्चित सफलता प्राप्त जुग रहुछि। धनु राशि व्यक्ति आज धनु राशि व्यक्ति निश्चित आपण किछि ऑफिस जनित कार्य रे दृष्टि आकर्षण करि पारंती बा उच्च प्रशंसा पाइबार पूर्ण जुग रहुछि। तेबे धनु राशि व्यक्ति निजर भाग्य को अधिक भलो करिबा पई निजर इष्ट देवता को स्मरण करी कार्य आरंभ करंतु। धनु राशि व्यक्ति आज आपणकर भाग्य संख्या रही 1। भाग्य रंग आपण जहाँकि नाली रंग व्यवहार करंतु। ग्रह माने आपण को आज 95% साथ दउछंती। एबे चलंतु जानिबा मकर राशि व्यक्तिंक विषय। मकर राशि व्यक्ति आज आपण कार्य निश्चित सफलता जुग रहुछि। तेबे केतेकांश रे आपण ध्यान पूर्वक कार्य करंतु, कारण बंधु परिवार वर्गक सहित आपणकर वैचारिक मतभेद रहुछि। प्रेम वार्तालाप रे निजको संयमता रक्षा करिले आगु बढ़िबो, प्रेम संबंध ठीक रहिबो। व्यवसाय क्षेत्र रे आपण निश्चित सफलता पाइबे। आज दूर यात्रा न करिले भल रहिबो मकर राशि व्यक्ति क्षेत्र रे। तेबे मकर राशि व्यक्ति शिक्षार्थी विद्यार्थी टिके पाठ पढ़ारे अवहेला करि पारंती, एहा प्रति टिके सचेतन रुहंतु। आज स्वास्थ्य जनित पीड़ा किछि मात्रा रे आपनको अस्थिरता करि पारे। आज मकर राशि व्यक्ति आपण भाग्य को चेंज करिबा पई आपणकर मांकर आशीर्वाद नै कार्य करंतु। आपणकर कार्य सफलता बढ़िबो एवं भाग्य चमकिबो। आज मकर राशि व्यक्तिंकर भाग्य संख्या रही 8। भाग्य रंग आपण मिश्रित कला रंग व्यवहार करंतु। ग्रह माने आपण को आज जहाँकि 75% साथ दउछंती।
ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆଜି ସମସ୍ତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ପତ୍ତି ଠାରୁ ଦୂରତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ। କାହା ସହିତ ଝଗଡ଼ା କଳହ କରନ୍ତୁ ନାହିଁ, କାରଣ ଆଜି ସେଗୁଡ଼ିକ ଅଧିକ ହୋଇପାରେ। ମାନସିକ ଚିନ୍ତା ବଢ଼ିପାରେ, ମନରେ ଅସ୍ଥିରତା। କିନ୍ତୁ ଆପଣ ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ନିଶ୍ଚିତ ସଫଳତା ଯୋଗ ରହୁଛି ବା ଅର୍ଥ କିଛି ମାତ୍ରାରେ ଆପଣ ସଞ୍ଚୟ କରିବାର ଯୋଗ ରହୁଛି। ଆଉ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟରେ ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କର ନିମ୍ନଗାମୀ ରହୁଛି। ଦୂରଯାତ୍ରା କରୁଥିଲେ ବିଫଳତା ଯୋଗ, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଜନିତ ପୀଡ଼ା ମଧ୍ୟ ରହୁଛି। ତେଣୁ ନିଶ୍ଚିତ କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆଜି ଜଗି ରଖି ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଆଜି କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ନିଜର ଭାଗ୍ୟକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ କ୍ଷୀର ଯୁକ୍ତ ସ୍ନାନ କରନ୍ତୁ। ଆଜି କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି 6। ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ଆପଣ ଗାଢ଼ ନୀଳ ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ଯାହାକି 50% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆଜି ଦିନଟି ଆପଣଙ୍କୁ ଅନେକ ସମସ୍ୟାର ଦିନ କହିଲେ ଅତ୍ୟୁକ୍ତି ହେବ ନାହିଁ। ସମସ୍ତ ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣ ବିଫଳତା ଯୋଗ ରହୁଛି। ମାନସିକ ସ୍ତରରେ ଆପଣ ଦୁର୍ବଳ ଅସ୍ଥିର ହୋଇପାରନ୍ତି। ନିଜ ଲୋକଙ୍କ ସହିତ ଝଗଡ଼ା, ଭୋଜନ, ନିଦଜନିତ ସମସ୍ୟା, ସ୍ତ୍ରୀ ବର୍ଗଙ୍କ ସହିତ ଅଧିକ କଳହ। ଆଜି ନୂତନ କାର୍ଯ୍ୟ ଠାରୁ ଦୂରତା ଅବଲମ୍ବନ, ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ବିଫଳତା। ତତ୍ସହିତ ଆଜି ଯାହାକି ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆପଣ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଜନିତ ଚିନ୍ତା ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହେବ। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟ ଆଜି ନ କରିଲେ ନୂତନ କାର୍ଯ୍ୟ ଭଲ ହେବ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ହେବ। ତେବେ ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ନିଜର ଭାଗ୍ୟକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ ସରସ୍ୱତୀ ଦେବୀଙ୍କ ଉପାସନା କରନ୍ତୁ। ଯାହା ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସମସ୍ୟା ଆସୁଛି ସେ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହୋଇଯିବ। ଆଜି ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି 7। ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ଆପଣ ଧଳା ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ଯାହାକି 50% ସାଥ ଦଉଛନ୍ତି।